जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, एमन 3 दिन मस्त घूमिस हे, फुल शॉपिंग करिस हे। अच्छा, अब घर जाए के तैयारी होगे हे, पैकिंग वैकिंग, घर निकलही संगवारी हो एमन ह। मोला छोड़े बर आए रहिस हे। कैसे लगिस हे दिल्ली में, मजा आइस हे? मैं बेइज्जती बस गई। अब आवे रानी, अब सीधा शादी में मिलबो संगवारी हो, बहुत जल्दी। भाई नहीं है, वो कम्बल भर के वहाँ कुछ नहीं है। चलो बने रहो, एमन ला मैं छोड़े बर जात हूँ। तो अभी मैं एमन ला छोड़ के आत हूँ संगवारी हो, ऑटो ऑटो बिठा के। खुश रहो, जल्दी जल्दी शादी करो। हाँ, हाँ, एला बंद नहीं करत हो, ऐसी रखत हो। कैसे पिए पाया सर रेंगत हंसते यार। संगवारी हो, देख सकत हो भाई, अतका सारा शॉपिंग करे हे मन ह, उठा नहीं सकत हे। इतना कन तो मैं घर ले नहीं लाए रहे हूँ, उतना कन घर जावत वापस। फुग्गा लेबे का? फुग्गा? बाय। हाँ। संगवारी हो, मैं आ गया हूँ एमन ला छोड़ के। कैब बुक करे रहिस हे तो आए रहिस संगवारी हो, लेके चले गए। और अब मन ह वैसे ही पहुँचही, कल तक पहुँच जाही शाम वाम तक। अभी मैं अकेले हो गया हूँ घर में फिर से। और सबसे मेन दिक्कत यहाँ पे संगवारी हो, सब चीज़ अच्छा है यहाँ पे, बस ना एक चीज़ के कमी है, नेटवर्क के। मतलब घर के अंदर ना, रूम के अंदर बिल्कुल भी नेटवर्क नहीं आए। यहाँ तक कि नेट तो दूर की बात, कॉलिंग भी नहीं जाए संगवारी हो। कोई ला कॉल भी करना है ना, तो एती पीछे साइड एती बालकनी है, तेमा निकले ल पड़थे, वहाँ पे थोड़ा नेटवर्क मिलथे, या सीधा बाहर या फिर सीधा छत में। तो बाहर इतना ज़्यादा ठंड है ना कि जाए के मन ही नहीं करे। मैं तो ऑनलाइन भी नहीं आत हूँ बहुत, जब से आए हूँ तब से ढंग से ऑनलाइन भी नहीं आया संगवारी हो। ओकर वजह से कोई रील व्लॉग भी ना, मतलब बहुत मुश्किल से अपलोड करे हूँ मैं व्लॉग ला। मोर व्लॉग एडिट हो गए रहिस हे, एकदम रेडी रहिस हे, लेकिन मैं अपलोड नहीं कर पात हूँ, क्योंकि यहाँ बिल्कुल भी नेटवर्क ही नहीं रहिस हे। छत में गे रहे हूँ एकदम ठंड में काँपत काँपत, आप मन के लिए व्लॉग ला डाले हूँ। और ये बहुत झन संगवारी मन कमेंट करत रहे हो कि व्लॉग काबर नहीं डालत हस ऐसे करके, जब चले गए हस त ऐसे करके। तो वही कारण रहिस संगवारी हो। और अभी भी एकर से पहले के भी व्लॉग मन पूरा बचे बचे हे, है ना, तो मतलब भी बहुत मुश्किल से मैं डाले हूँ जेकर से पहले वाला व्लॉग है। मतलब फर्स्ट व्लॉग से लेके मतलब अभी तक बहुत मुश्किल हो जाथे संगवारी हो, जब नेटवर्क नहीं रहे। तो अभी देखत हन यहाँ पे कुछ जुगाड़ करे लगही, वाईफाई वगैरह, है ना, काबर कि जियो, एयरटेल, मतलब कोई भी सिम चेंज कर ले। अगर हमन सोचत रहे सिम चेंज करबो त शायद नेट चलही करके, लेकिन कोई फ़ायदा नहीं है संगवारी हो, काबर कि नेटवर्क ही नहीं है भाई। सिम से कोई लेना देना नहीं है, यहाँ पे नेटवर्क ही नहीं है, कोई भी सिम के नेटवर्क नहीं है। अंदर आवे ना तो पूरा ऐसे क्रॉस हो जाथे, पूरा फ्लाइट मोड में चल देथे। वही कारण है संगवारी हो। और ठंड सच में इतना हद से ज़्यादा ठंड है ना, जेमन दिल्ली में हो ना या रह के गे हो ना, ओमन ला पता होही, बहुत ही ज़्यादा ठंड है भाई यहाँ पे। पिछले जो लोकेशन में हमन रहे ना संगवारी हो, वहाँ के ठंड याद आ गई एकदम, असम के बिल्कुल वैसे ही ठंड है, जब ओकर से थोड़ा ही कम है, वहाँ तो और ही मत पूछो वाला ठंड रहिस हे। तो संगवारी हो, मोला बहुत सारा वीडियो वगैरह भी बनाना है, पूरा कोलैबोरेशन वाला, साड़ी वाड़ी के बहुत सारा सुंदर सुंदर जो साड़ी लेके आए हूँ, ओकर वीडियो भी डालना है अभी। लेकिन देखो ना, नेटवर्क की वजह से, और अभी 2-3 दिन आए हन तो पूरा घर वाला जमाए हन संगवारी हो, बहुत सारा सामान बर्तन वगैरह लेके आए रहे हो और बहुत कुछ जरूरत के नहीं रहिस हे, तो पूरा अभी 2-3 दिन हमन वही सब करे हन, सामान वामान खरीदे हन, फिर सेट करे हन। अभी भी पूरा रूम अच्छे से सेट नहीं होए हे, है ना, थोड़ा और एला चेंज करे ला पड़ही। पूरा सब एती ओती फैले संगवारी हो, तो अभी तो और टाइम लगही मोला, थोड़ा सा टाइम दो, है ना, करके सेट वेट करे में टाइम लगथे रूम ला। बाकी किचन तो सेट हो गए है मोर, है ना। तो वही है संगवारी हो, नया जगह में शिफ्ट होबे त थोड़ा सा लगथे टाइम, है ना, सेट होए में। बाकी मैं हा कोशिश करूँ कि कि डेली व्लॉग डाल सकों करके, है ना। कुछ ना कुछ, कुछ ना कुछ मैं डालहूँ संगवारी हो, थोड़ा बहुत, ज़्यादा नहीं, 10 मिनट के व्लॉग डालहूँ, लेकिन डालहूँ, मैं सोच लिए हूँ, है ना। तो चलो फिर बने रहो आप मन ह कंटिन्यू व्लॉग में। अभी मन चल दिस पति देव के, तो आए के भी टाइम नहीं होए हे, थोड़ा देर बाद, आधा घंटा बाद आही शायद। तब तक मैं खाना वाना खा लेथों संगवारी हो, काबर कि सच में बहुत टाइम हो गए हे, 2 से ज़्यादा हो गए, 2:30 बजने वाला हेवे और बहुत भूख लगत हे मोला। तो चलो फिर मैं खाना वाना खा के आप मन से मिलथों। तो संगवारी हो, रात के 8 बजने वाला हेवे और पति देव के आए के भी टाइम हो गया है। दोपहर में मैं रील्स वगैरह थोड़ा बहुत शूट करे हूँ संगवारी हो। मोर दिन डेली रूटीन अभी ऐसे ही निकलने वाला है, आप मन ला मोर व्लॉग में ऐसे ही देखे बर मिलही, है ना, डेली के जो रूटीन है वहाँ। तो संगवारी हो, अभी फिलहाल तो मोर सब्जी बन के रेडी हो गए है, मिक्स वेज बनाए हों, शिमला मिर्च, गोभी और आलू ऐसे करके, मटर करके मिक्स वेज बना ले हों संगवारी हो। थोड़ा सा सब्जी रहिस हे ता और रोटी बनत हेवे। तो पति देव आही तो पति देव से भी मिलवाहूँ संगवारी हो, और व्लॉग में कंटिन्यू बने रहो आप मन ह। और ना मैं कोई दिन ना होम टूर भी कराहूँ, अभी जब घर ह मतलब थोड़ा अच्छा से सेट हो जाही ना, फिर होम टूर भी बनाहूँ संगवारी हो, व्लॉग अच्छे से दिखाहूँ घर ला, ठीक है, बाहर से भी दिखाहूँ और हमर जो एरिया है ना रूम, ओला भी अच्छे से दिखाहूँ संगवारी हो, ठीक है। ये देखो संगवारी हो, आगे मोर पति देव हा, भारी एकदम। भैया, कैसे लागत जी ठंड? हैं? ठंडी कैसे लागत है? ठीक है। ठीक है। कहाँ जाओ या खाना खा के टहले बर जाबो है, वॉक करे बर? ठीक है। चलो, इसको और ठंडा ठंडा हो जाएगा। चलो ठीक है, रोटी खा लेथन। बन गे संगवारी हो, एती बर एक ठो रोटी बन चुके हे, सब्जी बन गे हे, एती दूध उबाले बर चढ़ा दे हों, एक ठो रोटी अभी बनते हे और भी आटा बचे हे। चलो फिर खाना वाना खा लेथन, फिर आप मन से मिलथों। चलो। संगवारी हो, अभी डस्टबिन के पास हमन कचरा फेंके बर आए रहे, तो देखो यहाँ पे कितना बड़े से गाय हेवे। कितना प्यारा है ना? ये तो था। नहीं मारे, नहीं मारे। अच्छा है। सिर लंबा छुरा। कितना मस्त है ना, बड़े से। संगवारी हो, ये गाय सच में ना इतना बड़े है, ऐसे लगत है पहली बार इतना बड़े गाय देखूं। ये तो कितना सारा खा जाही जी, 10 किलो खा जाही, फिर भी एकर पेट नहीं भरी। देखो ना, इतना बड़े पेट है, देखो ना। तहूँ तो खा जाथस, तोर पेट भरथे मार। पेट ला देखो ना एकर कितना बड़े है। पेटारा हरे, पेटारा। तो दोस्तों ना, दिखा नहीं है। दिखा दे ना। संगवारी हो, एला कौन सा गाय बोलथे, कमेंट करके बताहू। जर्सी गाय है, हाँ, अरे ना। साहिवाल। कितना मस्त है। चलो। संगवारी हो, हमर गली में ना एक नया दोस्त है हमर, ओकर से मिलवाथों, चलो आप मन ला। यहीं पे सोए रहिथे, ओदे। भौं भौं कर दी तो। सो रहा है बेटा, ठंडी लग रहा है। मस्त सोए रहिथे संगवारी हो, जब भी यहाँ से गुजरूँ ना, यहीं पे सोए रहिथे मस्त। और ऐसे ही ना, मतलब बेवजह भूंके नहीं, कोई ला भी दौड़ाए नहीं। संगवारी हो, सुबह के 11:30 बजत हे, मतलब दोपहर होने वाला है और मैं नहा वहा के रेडी हो गए हों और छत में जाहूँ संगवारी हो कपड़ा सुखाए बर एदे बाल्टी लेके। तो चलो आप मन ला छत के भी नज़ारा दिखा देथों, ठीक है। एती पूरा छत में कपड़ा सूखे संगवारी हो। हाय, बहुत ठंडा ठंडा हवा भी चलत हे। कहाँ पे सुखावंव, मोर लिए तो जगह ही नहीं दिखत हे। वैसे मोर कपड़ा बहुत थोड़ा सा ही है, कहीं पे भी आ जाही। तो ये देखो संगवारी हो, छत से नज़ारा कुछ ऐसे है। बहुत सारा घर ही घर है संगवारी हो यहाँ पे, ओकर वजह से ही नेटवर्क नहीं आए लगथे। ये देखो, मैं अभी फोर्थ फ्लोर में हूँ और इस साइड भी पूरा घर ही घर है। वो तरफ ना संगवारी हो, बहुत थोड़ा दूर में मार्केट लगथे, मस्त, एकदम मस्त, सस्ता सस्ता कपड़ा वाला। तो एती पूरा कपड़ा उपड़ा ही सूखे हवे संगवारी हो। यहाँ पे ना सब सुबह से ही कपड़ा उपड़ा धो के सुखा देथे, करके यहाँ पे धूप नहीं निकले। सुबह से सुखाए रहिथे ना, तो शाम तक थोड़ा बहुत सूख जाथे कपड़ा। बाकी मैं हा लेट से सुखाए हूँ आज। कल जो है ना, सुबह सुखा दे रहेंव मस्त, वही 9:30 बजे धो के, तो मस्त शाम तक सूख गे रहिस। आज पता नहीं सूखही कि नहीं संगवारी हो, देखथन। वैसे ठंडा ठंडा हवा बस चलत हे, धूप तो बिल्कुल नहीं निकलत हे यहाँ पे। पता नहीं का हो गए, सूरज भगवान कहाँ चल दिए हे, समझ नहीं आत हे। चलो संगवारी हो, टाइम होवत हे, मैं भी जात हूँ नीचे, खाना वाना बनाहूँ, पतिदेव के आए के टाइम हो जाही थोड़ी देर में, ठीक है संगवारी हो। पतिदेव के इंतज़ार करत करत मैं तो थक गे रहे हूँ, खाना भी खा डले हूँ, वीडियो वीडियो भी बना डले हूँ। अभी आत हे, देखो, ये दे खाना खावत हे, रोटी सब्जी। संगवारी हो, आज छेरछेरा हरे, तो आप सब झन ला छेरछेरा के बहुत सारा गाड़ा गाड़ा बधाई हे। और मैं ह देखो ना, छेरछेरा मांगत हूँ सुबह से ला, देतेच नहीं है संगवारी हो। खाए के बाद दाओ। मैसेज करे रहे हूँ व्हाट्सएप में, छेरछेरा दो ना, ऐसे कहिके। अब वॉइस मैसेज करत हे, छेरछेरा, छेरछेरा लिख के भेजत हे भी। कैसे? दे ला पड़ी ना छेरछेरा, बता। 1 रुपया दे, हाँ। 1 रुपया नहीं देवे। 1 रुपया दूँ संगवारी हो। 1 रुपया लइका मन ला देथे जी, बुलवारे बर। तो लइका कम है इसका? नहीं, मोला ज्यादा चाहिए, मोला ना ऑनलाइन छेरछेरा चाहिए, ऑनलाइन भेजबे। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला ना इतना ही रखथन। और कौन कौन अइसने छेरछेरा मांगथो अपन पति कना और देथे कि नहीं, तेला कमेंट करके बताहू संगवारी हो। और कौन कौन अभी भी गांव में जाथो छेरछेरा मांगे बर, बहुत झन जाथे ना हमर गांव में, तो अभी मेला लगे होही ना छेरछेरा मंगइया मन के, छेरछेरा मंगइया मन के लाइन लगे रहिथे भाई, रुकबे नहीं करे। एक साल रहे हूँ मैं छेरछेरा में, देखे हूँ इतना बर्दी के बर्दी आथे ना संगवारी हो कि मतलब अंदर नहीं घुस सके घर के, बाहर में खड़े रही बोरी लेके धान के। तो गाँव मन में तो धान ही देथे और शहर मन में चावल दे देथे, बहुत जगह चॉकलेट, पैसा ऐसे देथे, जगह देख देख के, है ना, जेकर पास जो अवेलेबल रहिथे ओला देथे संगवारी हो। ता देखथन पतिदेव छेरछेरा दिही कि नहीं, मैं आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में बताहूँ दिस कि नहीं और कतका दिस तो बताहूँ संगवारी हो। ठीक है, चलो फिर आज के ब्लॉग ला इतने ही रखथन। अच्छा लगिस होही त लाइक कर दू, चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।